देव महेश्वरा। गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै नमो श्री गुरुदेव नमः। सेवालाल महाराज बोल सगुणा देवी। जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। जागे जागेर प्रशिक्षण अधिकारी, मोठे महात्मा, तांडेमाई नायक, कारभारी, हसाबी नसाबी, तंटामुंडी असे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाट्या आणि लावो लष्कर, गोर शिवा आणि आयवे संत महात्मा आणि मार धेनू बापरो कैलासवासी, येरो उपकार पुटे लार लेताई, तमारा पाय दर्शन लेताई ना। वसोच तीन गुणेर तीन महाराज छ। उत्तम महाराज, रमेश महाराज आणि मारुती महाराज, म माई डोम कावळा छु। चव्हाण भियारो उपकार छ, ऐको चान्स दच। का तमारा ही पाय दर्शन लेताई ना मार कार्यक्रम सुरुवात करू, सुरुवात। तोन हाक मारू सगुणा माय। आजो, आजो ए भयारी माय। आवाज, आवाज, जल्दी आजो रे। ओ पारधेरी माओया। ए पैदा किदी छे दुनिया बताई रे। ए भाया जे तारी। आहो। सब आदिमाया शक्तीनच कसा पैदा किदी, पैदा किदी। ब्रह्म कत जबगो। चराचर घडाई। सृष्टी निर्माण कोण किदो? ब्रह्मदेव। सृष्टी निर्माण किदो, परंतु थोडा गरेर भायती ओर पूजा कती छेनी। ब्रह्मदेवेर मंदिर कोई दिटे छो काई कती? राजस्थानेम एके ठिकाण छ। मंदिर ओरो कतीच छेनी। मनक्या थोडा चिने को हाई हो की मनक्यान कम पाव बेटा, कम पाव। तोन हाक मारू सगुणा माय। ए गरजी हमारी मर्जी तारी रे। ओ आळंदीरी माओया। आहो, बापू आपणे माईती चलेगो। 8 वर्ष दन आपणे कन हेतो। मनक्यान तीन टेप छ। तेरवी, वर्षात आणि पुण्यतिथ। आज वर्षात म्हणजे प्रत्येक वर्षात वरत छुटे करता छ। मनक्यान तीन टेप छ, जन्म, मृत्यू आणि जवानपण। सकाळ, दुपार, संध्याकाळ असे मनक्यार प्रत्येक टेप छ। मारो नमन है गणनाथेना। करू नमन। वाह। आजो दासने। वाह भाई। मारो नमन। गणनाथेना, गणनाथेना रा। चंदना परी देह झिजिला। कष्टातूनी वसंत फुलिला. फुलिला. नाही साथ आम्हा कुणाला, आठवण येते बापू. बापू, हाई मंदिर बाग चंदने परी सुंदर घडायो. कष्टे माते वसंत फुलायो. आणि खायेर टाइमेन, दे टाइमेन बापू, उठन चले, उठन. मारो नमन है. वा भाई. 26 शास्त्र 18 पुराण. 64 कला तारे कना. तारे कना रे. 14 विद्यारो भंगो छी गना. 26 शास्त्रेमा पेलो तोने मान. रकाड श्यान रे. मारो नमन. आओ। तिन्ही देव अंगारी जन्म लिदे। ब्रह्मा, विष्णू, महेश। वंदरोज बाल बच्चे हातो नी गणराया, पण सबेर आंग मान लेलदो रे। किरत से मूरत बड़ी बन पंख्या उड़ जाए। अरे मूरत चले जाए, किरत कनाई कोनी जावा, कनाई। मारो नायका सेना छोड़गो। धनु नायका। 12 महिना हे बापू तोना। तू चलेगो रे नगरी छोड़ेना। मान नायक। वर्षे धनेर रात देख आई। बोल बाई बोल। सगा से गोळा हेगे साई। हेगे, हेगे रे। कना आई सावटो फरेना। वाट देखेच घडी एक आना। देखा देखा रे। आओ, बापू आपणे हेतो थोडा दनेरो पामणो। थोडा दनेरो पामणो आपणे माती निकळन चलेगो, निकळन। ए, सुनो लागाचा रे, सुनो लागाचा। ए, मारे बापूती ठालो लागाचा। ए, घर तारो ठालो लागाचे रा। ए लक्ष्मण प्रभु देखे राठोड़ा। ए भजनेरी देख लागी आवेड़ा। ए कवन। मांदई दासा देखे चव्हाण। ए भजनेरे माई उन मळो मान। 51 दिनो बहु मौन नीरा। आवा बापू। अरे बेटी आई छ तारे घरेन। ए जमाई आये तारे दारेन। ए राम रामी कना कया केरे नीरा। आहो! महाराज सब केलाग, याडी बाप, याडी बाप, खर वात छ। याडी बाप ई देव छ। याडी मातृ छाया, पितृ छाया छ। कसोई डोकरा घरेम रेद, घरेन आधार छ। लंगडो र, खुळो र, आंधो कसोई र, वो घरेम लोक आयन चमकच। आज मारो बापू आता जर र, आंगळो भरो लागतो भरोच। मान ज्ञानी रे, जीवडा थोडा धनेरो। मान ज्ञानी रे। मान ज्ञानी रो। आये तू तोर मुठी बांधना। तू तो जारो हात पसारना। काई खरो रे? मान ज्ञानी रे। राजा चले गे, रंक चले गे, मोठे मोठे विभूती चले गे। काई खरो रे? मान ज्ञानी रो। ये जीवडा रो छेनी भरोसो। कुसो दन आवच र कसो। छेनी भरोसो। बोल ज्ञानी रे। आओ, राजा गए, रंक गए, गए फकीर। कितनी सिंहासन कतरा मोठे मोठे चले गे। ओरो भरोसो छेनी। बापू आपणे माटी चले गो। ई थोडा दनेर पामण छा। ई घर आपणो छेनी। आपणे भाडेर किरायेर घरे माईर छा। माया मौनी सेनार फसाई रे। माया मौनी सेनार फसाई रे। माया फसाई राजा रंकेना। वजी फसाई रती मानेना। फसाई राजा रावळेना। वजी फसाई शिशुपालेना। ये खोटी रे। आओ, काई करेची रे? मोटो वाघ हेतो। उत्तम महाराजन भजन लिखतो, छोड छोड रे मनिया माया जाळ। खर वात छ, जे माया जाळेम पडगे, वना माया फसाई माया। माया केन कोनी फसाई। जय आणि जय। ये तरता गे भिना युगेमा, ये विष्णु भगवानेर देवपाळ हेते। द्वारपाळ, परंतु ऋषी मुनी समोर गे, वो वाट आडा नाके, जना ऋषी मुनी काई केला, काई राक्षस छो कला वो तम, तम राक्षस बणजायो राक्षस। ये कुंभकर्ण आणि राजा रावण आंगेर कायम जय विजय हेते। वंदून माया फसाई माया। ए आकाशेती, धरतीती मोठ मारी याडी छ रे। ए धरतीती मोठ मारी याडी छ रे। ए 9 महिना 9 दना पेटेमा वगाई। ए पुरो कोनी बेटा तोना दुनिया वताई। न वरे नाही माया केरी छ रे। ए कैलासवासी किसन माजी राठोड। ए बेट बेटान लागी आवड। 51 रुपया बहुमान दिने छ रे। ए धरतीती मोठ मारी याडी छ रे। ए सुखदेव उनादी देख जाधवा। ए दत्तारे भजने पावगो छे भावा। ए 21 रुपया दिनो बहुमान निरा। ए धरतीती मोठ मारी याडी छ रे। ए कामे नगी बेटा खाए लाई। रो रो चक याडी गोदे माई लाई। ए उपकारा वो याडी रो रे। ए धरतीती मोठ मारी याडी छ रे। आओ! ओ याडी बापेरो काई चुक छ? 9 महिना 9 दन पेटेम वगाई। पेटेम रा भार काढी। काम धंदेन गी। मारो छोरा रो रो ए करताईन। नके काकेम खाएन लाई खाएन। परंतु वो याडी बापेरो आज काई छेनी काई। ए बुडा रे पळे माई लागे बोले ना। ए माळे पर रोकेता दिने खाए ना। ए करताई दाता भजन गावच रा। ए धरतीती मोठ मारी याडी छ रे। आओ! 9 महिना 9 दन पेटेम वगाताई, नानेती मोटो करताई, शाळा शिकाताई। जे टाइमेन वही मावगे याडी बुढापणे मावगे, जन काई कच चार बाल बाच्या। काई कच? हा, तीन बाल बाच्या कच, हेटेर वाटणी, मन उपरे वाटणी, माळे पेर वाटणी, डोकरी डोकरान। वो दिये करेम काई होच काई बापू? माळे पर वाटणीम काई होच? तमार जलम देना उपाक छेनी उपेगेस। पछ ए धरतीती मोठ मारी याडी छ रे। ए धरतीती मोठ मारी। आओ! पेनार काळेम बाई पोरीर आपण संस्कृती गिदेर कछे ती। आबेर संस्कृती छ, ये कडवा बोलूचू। याडी सनारेरी गली तारे तांडेमा। याडी सनारेरी गली तारे तांडेमा। याडी भुरिया कुटारा घालू नाकेमा। याडी भुरिया कुटारा घालू नाकेमा। याडी भुरिया घालन नाचू तारे राजेमा। याडी भुरिया घालन नाचू तारे राजेमा। याडी रंगारारी गली तारे तांडेमा। याडी रंगारारी गली तारे तांडेमा। याडी पामडी धरा दाए ओढू माथेमा। याडी पामडी धरा दाए ओढू माथेमा। याडी नाचन राजू तारे राजेमा। याडी वडन नाचू तारे राजेमा। तो पेनार संस्कृती मार याडी भेनेर हानू हेत्ती। आबेर संस्कृती कथेजी छ। न केई चाय। ए चांदाईना चांदणी कालेनी रे, तारा बिना रात कटेनी। ए चांदाईना चांदणी कालेनी रे। न बापूना मळाव शोभेनी रे। बापूना मळाव शोभेनी। ए याडीना बापू शोभेनी रे। याडीना बापू शोभेनी। चांदाईना चांदणी कलेनी रे, तारा इना रात कटेनी। ये भजनेम कैलासवासी रमाबाई जेमा चव्हाण, ये मार याडी सावंती, खासच मार याडी बेन काई टुकरी वा। वो ना, गोरमाटीर आपण संस्कृती काई हेती, वोन कळगी करता 51 रुपया दिनी, साथी समकीर आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। पछ आपे माहिती बापू चलेगो। आज मळायेम बापू छेनी। घरेम बापू छेनी करताईन जको आंगो ठालो लाग ठालो। कथा गाऊं रे एकनाथेरी। एकच कळवा। कथा गाऊं रे। एकनाथ विचार करेना। ओरे बापेरी पुण्यतिथ करेना। किदो किदो रे। एकनाथ विचार करेना। बापा चलेगो देख सोरगेना। पुण्यतिथ किदो रे। पेल काई होच? 3 दनेर राख होच, 10 दनेरो धाई होच, 13-12 दनेर तेरवी, आणि वर्षे रातेर वर्षे रात, आणि तिसरे वर्षेर काई होच? पुण्यतिथ। पेना पुण्यतिथ कोनी हेती आंग। पेल पुण्यतिथ एकनाथ महाराजेर बापेर घडी। दुसर पुण्यतिथ ओर लार पंडू राजार 99 दनेम 100 दनेम एक कमी येतो करताईन ओर पुण्यतिथ घडी। कथा गाऊं रे। आओ, आजो, आजो, दया उभा झालेला। तारे नामेरो वाजा वाजा। ए दत्ता कई तारो नाम गावा। याडी बापो, तम माय बाप छो, खाया ऋणी समुद्र तम छो, खाया हम कती चुगो हिम कती, बेटा समजताईन, एक छोरा समजताईन, नातेती कोई समजताईन, मार कती बोली गलत चलेगी है, न जमो है, ई माफ कर्या तम छो। जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद दत्ता महाराज, नंबर एक कार्यक्रम।